जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल पुनुश्री ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो संगवारी हो, आज के शुरुआत मस्त बढ़िया, देखो चना आलू सब्जी बने हे, चना आलू बोलत हूँ, जरी अउ चना से संगवारी हो। आप मन कभी चना अउ जरी सब्जी खावत हव नहीं, तो कमेंट में जरूर बताहू, काबर कि मैं मोर मइके में कभू नहीं खाए रहूँ संगवारी हो। इहें आके बनात हूँ अउ खात हूँ भी, है ना, माँ बनाथे संगवारी हो, अच्छा लगथे, ठीक है। तो बनात हन ए चना जरी के सब्जी, तो मस्त बढ़िया हमर चना जरी भुंजा गे हे। तो चलो संगवारी हो, पानी वानी डालथन, चरोकन पानी, ठीक है, ले। तो संगवारी हो, आज चना जरी के साथ ही साथ भिंडी भी बनाबो हम। ठीक है, भिंडी ला सूखा भूनबो संगवारी हो, काबर कि रसा वाला सब्जी बन चुके हे, तो भिंडी ला सूखा भून देथन, काबर कि हमर घर एक ठो सब्जी नहीं होय संगवारी हो, दो ठो तीन ठो बनाथन ना, तो होथे। ठीक है, तो हमन मस्त बढ़िया भिंडी अउ भूनबो, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। माँ आगे तैसे लागथे, आवाज आत हे, पापा वो देखे बे, सामान धर के आगे। मोती माँ मुँह कान धोवत हे। ओला अपन दादा चिमटे दे। और देख, नीचे में देखा तो। अब्बड़ देखा तो। हे, हाँ, जगह रख। हाँ, वो सब मस्त बजात रथे ना। सब जगह चेला चपाटी में होंगी आ। ताला लगी है, बड़ बदतमीजी में आया है, डेरादारी में। के बजे सन गे रहते हैं? हमन तो गे रहे था। हमन यहाँ तिल घूमत रहे हैं। अपन दादा देखा थे। कैसे लागत हो? माँ खुआ जाए। कहाँ रखी तो देखा। ये देखो हम भाई हो बालू खाए। क्या है, उल्टा हो गया है। अम्मा खुशी खुशी भरा था। पूरा पानी पूरा नाश कर दे मत पूरा घर। देखो संगवारी हो, ममा गांव के कटहल अउ फल्ली अउ एती बर हेवय आमा, पेड़ के पाके वाला संगवारी हो, कई मीठा रथे। एमा का भाजी वाजी भराए लगथे। संगवारी हो, मस्त बढ़िया माँ आ गे ममा गाँव ले। संगवारी हो, अच्छा लगथे, माँ रहिथे ना घर, बहुत अच्छा लगथे। चाहे यहाँ के माँ रहे, चाहे वहाँ के माँ रहे, संगवारी हो, माँ तो माँ होथे ना, माँ बिना घर मन एकदम सूना लगथे संगवारी हो। तो माँ आ गे बहुत दिन बाद, मतलब 15 दिन बाद आइसे संगवारी हो। ठीक है, तो माँ गे रिहिस वहाँ सुकसी करे बर मछली मन के, छोटे छोटे मछली मन के, जो मोर मयारू ल अब्बड़ पसंद है संगवारी हो। मूली, सुकसी, भांटा, ऐसे कुछ कुछ सब्जी में खाथे हो, हाँ, ठीक है। तो ओकरे लिए ही मामा गाँव गे रिहिसे सुकसी करे बर स्पेशली, ठीक है। तो माँ आगे संगवारी हो, तो माँ आइसे तो एकदम अच्छा लगत है, घर भी बहुत अच्छा भरे भरे लगथे संगवारी हो। माँ नहीं रहे ना तो घर अधूरा अधूरा लगत रथे, नीचे जाए के मन नहीं लागे, माँ नहीं रहे। और माँ भी आगे ना तो माँ हवे तो अच्छा लागे संगवारी हो। तो मस्त बढ़िया अच्छा लगिस हवय। अउ माँ हा बड़ सारा आमा ला ही कहत रहेंव मैं हा खाए वाए बर, तो ओ वाला तीन चार ठो पेड़ हवय ममा गाँव म, तो का बोलथे, एक ठा बस अब्बड़ फरे के बोलथे संगवारी हो, लेकिन ओहा पके नहीं रहिस हवय ज़्यादा, अउ कच्चा कच्चा रहिस हे, इसे करके ना चटनी डाले बर भी नहीं लइसे। अउ एक बात अउ कि माँ के ना बहुत ज़्यादा तबीयत खराब रहिस संगवारी हो, बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गिस हे। तो ओला लाभ भी नहीं बनिस हे। अउ बल्लू जी ला बोले हों, मतलब जा लाए बर कहिके, त ओहा थोड़ा काम में व्यस्त रहिस, त नहीं गिस हे, त पापा गे रहिस संगवारी हो लाए बर, तो बस में लइस हवे। तो मस्त बढ़िया, मैं सोचे रहेंव आमा वामा लाही अब्बड़ सारा करके, तो ए साल तो आमा नहीं लाने रहिस हे, इसने एक आध किलो असन लाए रहिस होही, उल पको के संगवारी हो, त फिर अच्छा नहीं लगिस हे, नहीं लाइस हे करके, नहीं त हर साल लाथे। अउ कटहल तो दो तीन ठो लाथे संगवारी हो, लेकिन ए साल एके ठो बस लाइस हवय, काबर कि बस में आना रथे ना, बहुत लंबा सफर रथे रायपुर से तर्रा, ठीक है, तो तेकर सेती नहीं, का बोलथे, माँ हा नहीं लाइस हे ज़्यादा कन, अउ तबीयत भी बहुत ज़्यादा डाउन हो गे रहिस हे एकदमेच, तो नहीं लाइस हे संगवारी हो। तो माँ घर आ गे, माँ घर ही सब बहुत अच्छा लगत हे। अब बाबू के ओकर खुशी के तो ठिकाना नहीं है, अपन दादी ला देखिस त एकदम खुश हो गे संगवारी हो। ओकर करा अभी तक ले चिपके ते आए के नाम नहीं लेत हमर मन करा ना, मतलब बहुत ज़्यादा प्यार करथे एक दूसरे ला मन हा, दादी पोता, ठीक है। तो नहीं आथे बाबू हा, अपन दादीच करा हवे। अउ मस्त बढ़िया फेमस वहाँ के एक ठो गाँव हवे, जहाँ गुजर के जाथे माँ मन के गाँव म, ठीक है। तो का बोलथे, बालूशाही लाए रहिस संगवारी, बालूशाही एकदम सुंदर, एक नंबर दिखत रहिस हे, टेस्ट भी इतना जबरदस्त, इतना बड़ बड़ रहिस गोदल्ला गोदल्ला। अउ खाए में भी एकदम मस्त। पापा हमेशा जाथे ना ममा गाँव, तो हमेशा लाथे संगवारी हो। तो मस्त बढ़िया सब झन खाथन, एक केवल दो तीन ठो देथे पापा हा, पसंद करथे इसे करके, ठीक है। तो बहुत अच्छा लगिस हे माँ आइस त संगवारी हो। तो आप मन मोर ये वाला ब्लॉग ला देखहू, एकदम छोटे से इतनी से हवे संगवारी हो। आप मन अच्छा लगी तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दूहू। अउ आप मन से एक ठो बात रही संगवारी हो कि आप मन ह चना अउ जरी कभी खाओ त नहीं, तेला कमेंट में जरूर बताहू ना। अउ कहाँ कहाँ तक मोर वीडियो भी देखथो तेला बताहू संगवारी हो, ठीक है। मतलब कमेंट करहू कि हमन यहाँ से हरन, इसे करके मोला भी पता चले कि मोर वीडियो कहाँ तक देखथे, ठीक है। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।